पातर बलंगा पान के पतई जैसे जी, पातर बलंगा पान के पतई जैसे अभी बड़ो हैसा जनवा गवना जाइए कैसे, अभी बड़ो हैसा जनवा गवना जाइए कैसे। पातर पियावा पान के पतई जैसे जी, पातर पियावा पान के पतई जैसे अभी बड़ो हैसा जनवा गवना जाइए कैसे, अभी बड़ो हैसा जनवा गवना जाइए कैसे। कम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे। मेहनत पर पानी फेरी कैसे जी, मेहनत पर पानी फेरी कैसे अभी बड़ो हैसा जनवा गवना जाइए कैसे, अभी बड़ो हैसा जनवा गवना जाइए कैसे। के पिया हमर करो है तैयारिया, आशीष यादव पिया पीरिन सपीरिया रे लगे के पिया हमर करो है तैयारिया, आशीष यादव पिया पीरिन सपीरिया। अरुण के माना करिए कैसे जी, नंदन के माना करिए कैसे अभी बड़ो हैसा जनवा गवना जाइए कैसे, अभी बड़ो हैसा जनवा गवना जाइए कैसे। पछौड़ी करो ही घूमना, अब हमें ही कुमार नहीं देवो ही धायना, अब हमें ही कुमार अभी देवो ही में धायना। अब करिए भातार पछौड़ी करो ही केते घूमना, अब करिए मरद पछौड़ी करो ही घूमना। छोड़ी
छौड़ी करोही घुमनवा अगे करिए मरद पर छौड़ी करोही घुमनवा अगे सोना के चिड़िया हाथ से छुटल छछनो है पारनवा सोना के चिड़िया हाथ से छुटल छछनो है पारनवा अगे करिया मरद पर छौड़ी करोही घुमनवा अब करिए भातार पर छौड़ी करोही घुमनवा अगे पहिले नहीं जानलिए तोहर चलिया चलनवा अगे पहिले नहीं जानलिए छौड़ी ऐसन हौ चलनवा अगे सुंडा मरद पर छौड़ी करोही घुमनवा अगे टूंबा मरद पर छौड़ी करोही घुमनवा आ पीर सब पीरिया याद में तोहर गावो कई गनवा आस से कई गनवा अगे हरद तवे मरद पर छौड़ी करोही घुमनवा अगे करिए भातार पर छौड़ी करोही घुमनवा छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करोही छिया छिया अगे जोई भी ससुरलिया छौड़ी पूछता तोहरा पिया अगे जोई भी ससुरवा छौड़ी पूछता तोहरा पिया अगे सैया वाला सामान नैहर में करोही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करोही छिया छिया करोही छिया छिया करोही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करोही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करोही छिया छिया अगे बारे बगैया ढोनिया में जलावो हकी दिया बाहरे बगैया ढोनिया में जलावो हकी दिया आगे सैया वाला सामान नैहर में करोही छिया छिया आगे भतरा वाला सामान नैहर में करोही छिया छिया आगे केकरा से तो सेटिंग करली कंचिलिया दिया केकरा से तो सेटिंग करली कंचिलिया दिया आगे सैया वाला सामान नैहर में करोही छिया छिया आगे भतरा वाला सामान नैहर में करोही छिया छिया करोही छिया छिया करोही छिया छिया
भतरा वाला सामानवा नैहर में करो ही छिया छिया। यादव फिल्म्स भोजपुरी सोनू चोर। छौड़ी कहते बड़ैया के फेको हनी डीएम सीएम हाको भैंस चरवैया के फेको हनी डीएम सीएम हाको भैंस चरवैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के। छौड़ी हमी उदवा लगे मुहम्मा को बनरे जैसन नदिया हो फसल के करल बियाहवा छौड़ी हमी उदवा लगे मुहम्मा को बनरे जैसन नदिया हो फसल के तना तारीफ करिए छौड़ी तोहर सैया के तना छौड़ी तोहर सैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के करिए मर्द के छौड़ी कहते बड़ैया के। छौड़ी कहते बड़ैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के। तोरा मेला घूमे के सुख नहीं मिलता। पातर बलमुआ पान के पतई जैसे जी पातर बलमुआ पान के पतई जैसे अभी बड़ो हैसा जनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो हैसा जनवा गवनवा जाइए कैसे पातर पियावा पान के पतई जैसे जी पातर पियावा पान के पतई जैसे अभी बड़ो हैसा जनवा गवनवा जाइए कैसे
अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे ये जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे पातर बलंगा पान के पतई जैसे जी पातर बलंगा पान के पतई जैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे पातर पियावा पान के पतई जैसे जी पातर पियावा पान के पतई जैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजनवा
आशीष यादव पिया प्रिंस पिरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया प्रिंस पिरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जइए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जइए कैसे। यादव फिल्म्स भोजपुरी संघो चोरी। छौड़ी कहते बड़ैया के हे कहनी डीएम सीएम हको भैंस चरवैया के हे कहनी डीएम सीएम हको भैंस चरवैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के। छौड़ी कहते बड़ैया गे तोरा मेला घूमे के सुख नहीं मिलता।
हाँ पातर बलमुआ पान के पतई जैसे जी पातर बलमुआ पान के पतई जैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे पातर पियवा पान के पतई जैसे जी पातर पियवा पान के पतई जैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे आई हाय कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कदम पिया बाकी काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है सजना गवना जाइए कैसे अभी पढ़ो है सजना गवना जाइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे जी नंदन के माना करिए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जाइए कैसे हाँ पातर बलमुआ पान के पतई जैसे जी पातर बलमुआ पान के पतई जैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जाइए कैसे पातर पियवा पान के पतई जैसे जी पातर पियवा पान के पतई जैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जाइए कैसे आई हाय कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कदम पिया बाकी काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे
मेहनत पर पानी फेरी कैसे ये जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है साजना गवना जाइए कैसे अभी पढ़ो है साजना गवना जाइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लबे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे अभी पढ़ो है साजना गवना जाइए कैसे अभी पढ़ो है साजना गवना जाइए कैसे पछौड़ी करो ही घूमना अबे हमें ही कुमार नहीं देवो ही धायना अबे हमें ही कुमार अभी देवो ही में धायना अगे करिए भातार पछौड़ी करो ही के घूमना अगे करिए मरद पछौड़ी करो ही घूमना पछौड़ी करो ही घूमना अगे करिए मरद पछौड़ी करो ही घूमना अबे सोना के चिड़िया हाथ से छुटल छछनो है पारनवा सोना के चिड़िया हाथ से छुटल छछनो है पारनवा अगे करिया मरद पछौड़ी करो ही घूमना अब करिए भातार पछौड़ी करो ही घूमना अबे पहिले नहीं जाना लिया तोहर चलिया चलना अगे पहिले नहीं जाना लिया छौड़ी ऐसन हौ चलना अगे सुंडा मरद पछौड़ी करो ही घूमना अगे टूबा मरद पछौड़ी करो ही घूमना और पीर सपरिया याद में तोहर गावो कई गनवा आशीष यादव तोहर जाबो कई गनवा अगे हर जतवे मरद पछौड़ी करो ही घूमना अगे करिए भातार
भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे जोई भी ससुरलिया छौड़ी पूछता तोहरा पिया अगे जोई भी ससुरवा छौड़ी पूछता तोहरा पिया अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया करो ही छिया छिया करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे बारे बदलिया ढोलिया में जदाबो हकी दिया बाहरे बदलिया ढोलिया में जदाबो हकी दिया अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे केकरा से तो सेटिंग करनी कंचिलिया दिया केकरा से तो सेटिंग करनी कंचिलिया दिया अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया करो ही छिया छिया करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे तीर सपिरिया कितना दारो चेच सढीला किया तीर सपिरिया कितना दारो चेच सढीला किया अगे सैया वाला सामानवा नैहर में करो ही छिया छिया पहुनवा वाला सामानवा नैहर में करो ही छिया छिया अगे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे सैया वाला सामानवा नैहर में करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामानवा नैहर में करो ही छिया छिया मिक्स यादव फिल्म्स भोजपुरी सोनू चौरे बड़ी अलग होनी छौड़ी सदिया हालम जाइए गे बड़ी अलग होनी छौड़ी सदिया हालम जाइए गे बड़िए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे बड़िए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे फेको हनी डीएम सीएम हको भैंस चरवैया गे फेको हनी डीएम सीएम हको भैंस चरवैया गे बड़िए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे कहते बड़ैया गे कहते बड़ैया गे बड़िए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे बड़िए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे करल बियाहवा छौड़ी हमी उदवा लगे मुहल्ला को बनरे जैसन नदिया हम फसल गे करल बियाहवा छौड़ी हमी उदवा लगे मुहल्ला को बनरे जैसन नदिया हम फसल गे तारीफ
आगे के सुख नहीं मिलता। पातर बलंगा पान के पतई जैसे जी, पातर बलंगा पान के पतई जैसे अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे, अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे। पातर पियावा पान के पतई जैसे जी, पातर पियावा पान के पतई जैसे अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे, अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे। आई हाई कसम पियावा के काम है जाहे, जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे, एक कसम पियावा के काम है जाहे, जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे। मेहनत पर पानी फेरी कैसे जी, मेहनत पर पानी फेरी कैसे अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे, अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे। के पिया हमर करो है तैयारिया, आशीष यादव पिया पीरिन सपीरिया, लगे के पिया हमर करो है तैयारिया, आशीष यादव पिया पीरिन सपीरिया। अरुण के माना करिए कैसे जी, नंदन के माना करिए कैसे अभी बड़ो है सजना गवना जाइए कैसे, अभी बड़ो है सजना गवना जाइए कैसे। पातर बलंगा पान के पतई जैसे जी, पातर बलंगा पान के पतई जैसे अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे, अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे। पातर पियावा पान के पतई जैसे जी, पातर पियावा पान के पतई जैसे अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे, अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे। आई हाई कसम पियावा के काम
एक तो में पिया बाकी काम है चाहे चाहे पढ़ाई करे खातिर कवले चाहे मेहनत पर पानी फेरी कैसे ये भी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है सजना गवना जाइए कैसे अभी पढ़ो है सजना गवना जाइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लबे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे अभी